আজ শুনুন শ্রী নৃসিংহদেবের মন্ত্র অন্তত 5 মিনিট। আপনার সন্তানের শত্রুনাশ, ইচ্ছা পূরণ, সৌভাগ্য এবং সুস্থ নিরোগ জীবন পেতে শুনুন নৃসিংহদেবের মন্ত্র। জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। শক্তি মন্ত্র চ্যানেলে আপনাদের সকলকে সুস্বাগতম। নৃসিংহদেব হলেন ভগবান বিষ্ণুর চতুর্থ অবতার। ভগবান বিষ্ণু সাধারণত যখন ধর্ম রক্ষা ও অধর্ম বিনাশের জন্য অবতার গ্রহণ করেন, সেই ধারায় নৃসিংহদেবও অন্যতম। নৃসিংহদেবের রূপ অর্ধ মানুষ ও অর্ধ সিংহের মতো। ভগবান বিষ্ণুর এই রূপ ধারণ করার প্রধান উদ্দেশ্য, হিরণ্যকশ্যপুর পুত্র প্রহ্লাদ ছিলেন ভগবান বিষ্ণুর পরম প্রিয় ভক্ত। তার পিতা হিরণ্যকশ্যপু তাকে বারবার হত্যা করার চেষ্টা করেও তিনি তাকে হত্যা করতে অসফল হন। অবশেষে প্রহ্লাদের ডাকে সাড়া দিয়ে ভগবান বিষ্ণু নৃসিংহ রূপে আবির্ভূত হন এবং তাকে রক্ষা করেন এবং হিরণ্যকশ্যপুর অহংকার বিনষ্ট করে তাকে বধ করেন। বিশ্বাস করা হয়, যদি কোনো ভক্ত প্রত্যেকদিন নৃসিংহদেবের আরাধনা করেন বা মন্ত্র পাঠ অথবা শ্রবণ করেন, তাহলে তার জীবন থেকে সমস্ত প্রকারের শত্রু বাধা দূর হয়, অকাল মৃত্যুর ভয় কেটে যায়, নবগ্রহ শান্ত হয়, সন্তান থাকে সুরক্ষিত, নিরোগ, সুস্থ এবং তার ইচ্ছা পূর্ণ হয়ে থাকে। সঙ্গে আজকের উপস্থাপনা আপনাদের ভালো লাগলে লাইক, শেয়ার, কমেন্ট ও সাবস্ক্রাইব করে যাবেন শক্তি মন্ত্র চ্যানেলটিকে। এইবার সপরিবারে মন্ত্রটি শ্রবণ করা যাক। ওম গং গণেশায় নমঃ। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহং স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমাম্যহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমাম্যহং স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমাম্যহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নৃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমাম্যহং স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম
निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं
ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ
উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। ওম উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যু নমামহং স্বাহা। উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্तं সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমামহং স্বাহা।
ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं
मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा ॐ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं निसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्मृत्युं नमाम्यहं स्वाहा
উগ্রম বীরম মহাবিষ্ণুম জ্বলন্তম সর্বতোমুখম নিঃসিংহম ভীষণম ভদ্রম মৃত্যুর্মৃত্যুম নমাম্যহং স্বাহা।